श्रीरामचन्द्रपादाब्ज भक्तिमार्गप्रदायकम् वन्देऽहं पवनपुत्रम् भक्तरक्षाविधायकम् अञ्जनीगर्भसम्भूतम् वायुपुत्रं महाबलम् रामेष्टं करुणासिन्धुं हनुमन्तं नमाम्यहम्। ध्यानम् ध्यायेत् पंचमुखं देवं दिव्यतेजोमयं प्रभुं वानरं गरुडं चैव वराहं नरसिंहकम् हयग्रीवं महावीर्यम् भक्तानुग्रहकारकम् सर्वशत्रुविनाशकम् सर्वरोगनिवारणम् पूर्वे वानरवक्त्रम् तु सूर्यकोटिसमप्रभम् दक्षिणे नरसिंहं च भयदुःखविनाशकम् पश्चिमे गरुडं देवं नागपाशविमोचनम् उत्तरे वराहवक्त्रं भूमि सम्पत्प्रदायकम् हयग्रीवं शान्तं ज्ञानी ज्ञानदायकं देवं भक्त्वा महावीर्यं सङ्गमे कर्तृकर्तृया स्तोत्रम् जय पंचमुख हनुमान प्रभो जय रामदूत दयानिधे जय भक्तार्ती हरे वीर जय संकट विनाशक वानरानन तेजोमय राम नाम प्रचारक भक्तानां हृदि संस्थाय सर्वमंगलकारक नरसिंहमुख भीषण दैत्यदर्प विनाशन भयत्रासहरं देवं सर्वरक्षाप्रदायकं गरुडान सुपक्षाढ्य विषनाशन तत्परं नागबन्ध विमोक्तारं भक्तपालन तत्परं वराहवक्त्र दिव्यांग धरणीभारहारकं धनधान्यप्रदातारं सौभाग्यवर्धनं विभुम् हयग्रीवमुखं शान्तं वेदविद्याविशारदं ज्ञानभक्तिप्रदातारं बुद्धिवृद्धिकरं शुभम् रामकार्यरतं नित्यं सीताशोकविनाशनम् लङ्कादाहकरं वीरम् अक्षर्धनं ब्रडमान्ददम् समुद्र
समुद्रलङ्घनधीरं तं सिंहनादविशारदं सुग्रीवश्चिव श्रेष्ठं रामसेवापरायणं दशग्रीवभयध्वंसी मेघनादं दापहम् अशोकवनविध्वंसी राक्षसान्तकरं विभुं भक्तानां दुःखनाशाय धावमानं दयापरं नामस्मरणमात्रेण सर्वसिद्धिप्रदायकं पञ्चवक्त्रमहाशक्ते कालरात्रिभयापः ग्रहपीडां हरस्वाशु रक्ष मां करुणानिधे दारिद्र्य दुःख दावाग्निं शमयाशु कृपानिधे रोग शोक भय क्लेशान् नाशय त्वं कपीश्वर शत्रुन् संहर मे नाथ मित्रवृद्धिं प्रदेहि मे धर्ममार्गे सदा बुद्धिं रामभक्तिं च देहि मे विद्यां बलं यशो धैर्यं निर्भयत्वं च सर्वदा देहि मे मारुते नाथ वत्पादाम्बुजसेवया पञ्चमुख महावीर रक्ष रक्ष पुनः पुनः पूर्वतो वानरः पातु दक्षिणे नरसिंहकः पश्चिमे गरुडः पातु उत्तरे वराह एव च ऊर्ध्वे हयग्रीवः पातु सर्वतः पातु मारुति गृहे पातु वनान्ते च मार्गे पातु जलान्तरे युद्धे पातु सभामध्ये नित्यं पातु कपीश्वरः बालान् पातु गृहं पातु धनं धान्यं च सर्वदा कुटुम्बं पातु मे नित्यं रामदूतो दयानिधि त्र्यम्बके श्रद्धया नित्य पञ्चमुखहरन्मुभजत् तस्य सिद्धिर्भवेदाशु भक्तिर्भवति शाश्वती संकन नश्यन्ति शीघ्रं विघ्ना दूरं प्रयान्ति च रामकृपा प्रसादेन हनुमत्स्तवनात् ध्रुवम् फलश्रुते पञ्चमुखस्य देवस्य